हाँ भाई। कोई कहाणी सुणा दे ना। भाई, कहाणी तो सुणा दूंगी, पहले की सुणोड़ी कहाणी याद सै, थारे बणे तो सुणो भी कोनी तम तो। क्यों बड्डे बात भी कहण ते रह गए, बैठण ते ही रह गए, बड्डे ही बैठक छुट गई ना। पांच चार, पांच चार बूढ़े बैठे रहंदे, उन धोरै पांच चार थारे बरगे बालक बैठे रहंदे। तो भाई, कोई काशी पढ़ के आया था, तेरे बरगा विद्वान। अक भाई, काशी पढ़्या हो तो उसनै सारा ज्ञान हो जाए है। तो वो 12 साल ताईं काशी पढ़्या। पढ़ के नरे आ गया घर नै। तो बाबा नै बोल्या, "बाबा, मैं सारा ज्ञान लिया है, ये कोई कसर नहीं छोड़ी सै। मैं पूरी पढ़ाई पढ़्या है।" बोल्या, "बेटा, कसर तो रह गई होगी।" बोल्या, "ना, कोई कसर नहीं, सारे ज्ञान सै।" बोल्या, "भाई, ले सारा ही ज्ञान सै ना, तो तू पाप का बाप बता दे कुण सै?" बोल्या, "पाप का के बाप हो सै?" बोल्या, "पाप का बाप हो सै भाई। वो बाप बता दे मन्नै कुण सै, फेर मैं तन्नै पढ़्या लिख्या मान ज्यां।" तो भाई, पाप का बाप का उसनै बेरा नहीं कुण हो सै। पर किताब में नहीं आया यो। तो भाई वो बोल्या, "ठीक सै बाबा, मैं जा सूं, उल्टा ए काशी जा सूं। अर इस बात का मैं बेरा पाड़ के नरे आण के बताऊंगा तन्नै।" बोल्या, "जा भाई।" तो वो काशी चाल पड़्या, चालदा, चालदा, चालदा तिस लाग गई। जोर की तिस लाग गई, जिद एक घरां बड़ के नरे लुगाई नै न्यू बोल्या, "भाई, पाणी मिलेगा?" बोली, "भाई, मिलेगा, पी ले।" उसनै पाणी प्या दिया। तो बोल्या, "यो घर किसका सै?" बोली, "भाई, घर तो तन्नै गलत बूझ्या, पाछै पहली बूझणा था।" बोल्या, "यही बता द्यो।" तो बोली, "बताऊंगी, ले ये पांच मोहर ले सोने की, फेर बताऊंगी।" बोल्या, "यो घर सै बेस्यां का।" तो उसके मन में एक बार तो दुख सा होया, "तन्नै तो गलत पाणी पी लिया।" फेर वा मोहर दे दी, तो उस बात में लालच में आण के नरे वो कुछ नहीं बोल्या उसनै। फेर बोल्या, "भाई, भूख भी लाग रही सै मन्नै तो।" तो बोली, "पाणी पी लिया अर मोहर ले ली, तो रोटी खाण में के लागै सै तेरै, पांच मोहर और दे दूंगी तन्नै, रोटी खा ले।" बोल्या, "ठीक सै, बणाऊंगा मैं मेरे हाथ तै।" बोली, "ठीक सै, तेरे हाथ तै बणा लिए तू।" तो उसनै चून चान घाल के दे दिया, सब्जी बणाण का सामान दे दिया। फेर बोली, "ले ये पांच मोहर और ले, अर क्यों दुखी हो, मैं बणा के दे दूंगी।" तो उसनै सोची, "कुण देखै सै, कुण सुणै सै, तेरै पांच मोहर और थ्याऊं सोने की।" वा भी ले ली। फेर बणा बणू के नरे त्यार कर दिया उसनै जिद। बोली, "ले, घाल मैं ल्यूंगा।" बोली, "घाल ले, ले तू घाल ले, पर बाकी मेरे हाथां में के बात सै, तन्नै पांच मोहर और दूंगी, मैं घाल के पकड़ा दूंगी।" को बार तो सोची विचारी करी, फेर बोल्या, "ल्या तो घाल दे तो।" पांच मोहर और ले ली, 15 होगी। घाल के पकड़ा दिया, खाण लाग्या। जिद न्यू बोली, "क्यों दुखी हो? मेरे हाथ तै खा ले, पांच तन्नै और दूंगी।" तो 20 मोहर होगी उसकै धोरै सोने की। खूब लालच में आ गया अर उसके हाथ की रोटी खा के नरे कुरळा कर लिया। खाण लाग गया नै, कुरळा कोनी करण दिया। पहले में उसनै, उसका आपका हाथ उसनै उसके मुंह में टूक दिया नै, वो तो खाण लाग गया, उसनै थप्पड़ मार्या मुंह पर जोर तै। तो वो बोल्या, "मेरै थप्पड़ क्यों मार्या?" बोल्या, "तेरै थप्पड़ न्यू मार्या, तू तो ऊं तो बूझै तू कुण सै, अर मैं मेरे हाथ तै करूं, अर मैं तन्नै मोहर देंदी गई सोने की, तू खांदा गया मेरा आप बणायोड़ा। तू तो पापी सै एक किस्म का, अर पाप का बाप यो लोभ सै। तू लोभ करण लाग रह्या, ये मुंदरा लेण लाग रह्या। तू तो पाप करदा करदा लोभ करै सै ना, यो बाप सै इसका।" तो उसनै के न्यू बता रखी थी, मैं पाप का बाप टोहण जाऊं। तो उसके दिमाग में एकदम न्यू आई, हाँ, यो ही सै लोभ अर पाप। तो उसनै बोल्या, "गलती होगी मेरी, अर माफ कर।" बोली, "माफ सै, जा बता दिए तेरे बाप नै जाके नै।" बोल्या, "तन्नै न्यू के बेरा पाट्या मैं मेरे बाप नै घाल्या सै, मैं आया सूं?" बोली, "यो मन्नै देख लिया तू, तेरे बाप नै कोई प्रश्न बूझ्या होगा, तेरै काशी पढ़ण जा था तू, तन्नै आड़ै ज्ञान नहीं मिल्या, तेरै काशी आळा काम नहीं आया, अर मैं दे दिया तन्नै, तेरे बाप नै बूझ लिया, जाके बता दिए।" तो भाई वो आण के नरे बाप नै मोहर दई। बोल्या, "बेटा, ये कित तै ल्याया?" बोल्या, "बाबा, ये पाप की मोहर सै। अर यो मेरा मोह सै ना, अर लोभ सै, यो बाप सै। तो बोल्या, "तन्नै किसनै दी या शिक्षा इसी? कांसी आले मास्टर नै दी?" बोल्या, "ना, या एक लुगाई थी, उसनै दी।" तो बेटा, पढ़ाई तो पढ़ाई नहीं पढ़ी जाया करै, ज्ञान बहुत जरूरी हो सै। माणसां का आपस में बैठण का, बुढ़्यां धोरै बैठ के ज्ञान ले, तो वा बात, ये किताबां में प्रश्न भी आ जाए इन बातां के। तो ये याद राखण की बात सै, ये कहाणी सुण्या करो एक आधी बैठ के बुढ़्यां धोरै, अर भाई उस कहाणी का अमल करया करो। लोभ मान के न किसी के हाथ तै रोटी नहीं खाणी चाहिए, पाणी नहीं पीणा चाहिए, खा लिया पी लिया उसकी जात नहीं बूझणी चाहिए। तो भाई यो सबतै बड्डा धर्म यो सै, धर्म तै काम करो अर नेक निकाही तै पढ़ाई करो। सब भाण भाइयां नै मेरी कहाणी पसंद आई हो तो लाइक करियो और शेयर करियो।